अखिल भारतीय काँग्रेस समितीन गोय प्रदेश काँग्रेस समितीचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष वसीम खान हांका बेशिस्त वागणूक आणि पक्षाविरोधी वावर केल्याचो आरोप करून पदावेल्यान निलंबित केलो। तसेच अल्पसंख्याक विभागाची समिती बरखास्त केली। सध्या नाझीर खान अल्पसंख्याक विभागाचे नवे संघटक म्हणून आदेश जारी केला जाल्यार प्रदेश काँग्रेसीच्या कार्याध्यक्ष पदार सुनील कौटणकरांची नियुक्ती जाल्या। काँग्रेसीचो राष्ट्रीय सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल हांणी शेनवारा गोंयाक भेट दिली। ह्या वेळार काँग्रेसीचे पदाधिकाऱ्यां वांगडा बसका घेवन अंतर्गत वाद सोडोवपाचो यत्न केलो। हे फाटभुंयेर काँग्रेसींत म्हत्वाच्यो घडामोडी घडल्यो। समन्वय समितीचो अध्यक्ष सुनील कौटणकार हाची काँग्रेसीच्या कार्याध्यक्ष पदार नियुक्ती जाली। फाटल्या दिसांनी जे बदल जाले तातूंत सुनील कौटणकार पक्षाचे नाराज आशिल्ल्याची चर्चा सुरू आशिल्ली। मजगतीं शेनवारा काँग्रेसीचो राष्ट्रीय सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल पत्रकार परिशद घेवपाची तयारी करतालो तेन्ना काँग्रेस समितीचे अल्पसंख्याक विभागाच्या एका पदाधिकाऱ्यान काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे पुराय दुर्लक्ष करता अशी नाराजी दाखयली। माइनॉरिटी का नाम नहीं लेना है किसको, नहीं रखना डिपार्टमेंट बंद कर दो। माइनॉरिटी का नहीं रखना डिपार्टमेंट बंद कर दो। माइनॉरिटी का नहीं रखना डिपार्टमेंट बंद कर दो। माइनॉरिटी का वसीम भाई माइनॉरिटी का नाम नहीं लेते हैं। वसीम भाई चलिए इसको बात उपरांत अखिल भारतीय काँग्रेस समितीन गोय प्रदेश काँग्रेस समितीचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष वसीम खान हाका बेशिस्त वागणूक आणि पक्षाविरोधी वावर केल्याचा आरोप करून पदावेल्यान निलंबित केलो। तसेच अल्पसंख्याक विभागाची समिती बरखास्त केली आणि नाझीर खान अल्पसंख्याक विभागाचे नवे संघटक म्हणून आदेश जारी केला। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।